Assalamu alaikum class. This is Altaf Ahmad Kolachi and I welcome to all of you in Names Virtual Academy. Today my lecture will completely consist upon the explanation of uh, the comprehension which uh, I had given you yesterday to solve. First of all I would like to uh, explain it to make it completely clear and uh, understood for you and then we will go on and we will uh, have a try or attempt to solve another acha sab ko pehre aaj ye koshish kyu tha ka kal ma to ke dini comprehension hal karan je lae ua to ke thoro ma explain kare tho nya elaborate kare tho nya ye to je lae safa clear thi vane आईंदा तव्हांखे मुश्किल पेश न अचनि ऐं हिकिड़ी ॿी बि पोइ हलु कयूं था पाण गॾु कर मिली करे ठीकु आहे हाणे कल्ह मां तव्हांखे सटन रूल्स ॿुधाया हुया रीडिंग कॉम्प्रीहंशन जा त कीअं उनखे पैसेज खे सम्झिजे छा स्टेप्स आहिनि कहिड़े तरीक़े सां तव्हांखे हलणु घुरिजे उहो जेको मुंहिंजो पर्सनल तरीक़ो आहे जंहिंखे मां अपनाईंदो आहियां मां तव्हांखे उहो तव्हां सां मां जेको आहे शेयर बि कयो हुयो मां तव्हांखे उहो रिकमेंड बि कयो हुयो ज़ाहिरा जेका जा शइ मां पंहिंजे लाइ पसंदि कयां थो मां तव्हांजे लाइ उहा पसंदि कंदुमि असांजे इस्लाम में बि इहो हुकुम आहे जेका शइ पंहिंजे लाइ पसंदि कयो ॿियनि जे लाइ बि उहा ई पसंदि कयो हिकु त किताबी ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि जीअं मां तव्हांखे कल्ह बि ॿुधायो कॉम्प्रीएंशन जे लाइ चवंदा आहिनि पहिरियों पैसेज पढ़ो वरी पढ़ो ऐं उन खे सम्झो अंडरलाइन कयो हीअं कयो हूअ कयो न न न न हे बि मां अंडरलाइन तव्हांजे लाइ कयूं आहिनि मां कल्ह बि तव्हांखे ॿुधायो अॼु बि इलाबोरेट करण खां अॻु में मां इन खे अंडरलाइन तव्हांजे लाइ कयो आहे छो त हाणे ज़ाहिर आहे एतिरो क्लिअर तव्हांजे लाइ मुमकिनु न हूंदो हाणे अंडराइन करण सां तव्हांजे लाइ क्लीअर थी वेंदा इहे इहे लाइन्स ठीकु आहे मुंहिंजो ज़ाती तरीक़ो जेको आहे मां उहो कल्ह तव्हां सां शेयर कयो अॼु चओ त असां इन खे थोरो एक्सप्लेन कयूं सम्झूं त इहा एक्सप्लेनेशन इहा जेका रीडिंग कॉम्पिनेशन कीअं हुई इन त जवाबु छा हुया हाणे असां पैसेज न पढ़ंदासीं मां जेको तरीक़ो तव्हांखे ॿुधायो क्वश्चन जे थ्रू पैसेज ते वेंदासीं ठीकु आहे पहिरियों क्वशचन पढ़ूं था नंबर पहिरियों द मेन आइडिया ऑफ द पैसेज इज़ हाणे हिन लिखियल पैसेज जो चवनि था मेन आइडिया मर्कज़ी ख़्यालु जंहिंखे चयऊंसि उहो छा हुयो हाणे ऑप्शन ए असां वटि आहे द इम्पेक्ट ऑफ साइंस केन बी फेल्ट इन एवरी स्पेयर ऑफ लाइफ यानी साइंस जा असरात साइंस जा असर उहे ज़िंदगी जे हर मैदान में महसूसु करे सघजनि था छा इहे पैसेज असांखे इहो सबकु पियो ॾियणु चाहे इहो पियो ॻाल्हि ॿुधाइणु चाहे या ऑप्शन बी आहे साइंस इज़ एन एनेथमा जो मतिलबु हूंदो आहे जंहिंखे चयूंसि ॻुझ राज़ ऐं जेका इलाबोरेट थियण वारी शइ न हुजे ऐं कॉम्प्लिकेटेड तमामु कॉम्प्लिकेटेड शइ हुजे अच्छा सी आहे नथिंग इज़ बिन्ड द परव्यू ऑफ साइंस माना साइंस खां परिते का शइ आहे ई कोन साइंस दुनिया जो अंत आहे साइंस दुनिया जी शुरुआत आहे ठीकु आहे डी साइंस केन वर्क साइंस केन वर्क म्रैकल्स हाणे आर जेको आहे उहो मिटियल आहे म्रेकल्स माना साइंस मु करे सघे थी یعنی की साइंस कैन मेक पॉसिबल टू इम्पॉसिबल थिंग्स ठीकु आहे न त साइंस इम्पोसिबल शयुनि खे पॉसिबल बणाए सघे थी हाणे इन्हनि वञो सभु खां जेको बेस्ट आंसर आहे असांजे लाइ हाणे हिते तव्हां ॾिसी सघो था अक्यूरेट उहो लिखियलु बि आहे मथे हिते लिखियलु इट्स इंफ्लुअंस यानी साइंस साइंस जी ॻाल्हि थिए थी इट्स माने साइंस इट्स इंफ्लुअंस साइंस जा असरात कैन बी फेल्ड इन एवरी ऑफ लाइफ हाणे हिते तव्हां ॾिसंदव द इम्पेक्ट इम्पेक्ट माना साॻियो इन्फ्लूअंस असर ऑफ साइंस हाणे इट्स लिखियलु आहे त क्लीअर साइंस लिखियलु आहे कैन बी फेल्ट हाणे अॻिते साॻियो लिखियलु अथव कैन बी फेल्ट इन एवरी स्पेयर ऑफ लाइफ वेरी क्लिअर क्रिस्टल आहे इहो त हाणे पहिरियों जेको असांजो हुयो क्वेशन उनजो जेको आंसर आहे उहो ऑप्शन ए जेको आहे इहो सभु खां बेस्ट ऑप्शन ए उनजो आंसर आहे थियो अचो नंबर टू ते हाणे टू चए थो द मोड ऑफ अप्रोच इज़ हाणे जेको हिते जेको जेको सॼो कुझु लिखियलु आहे पेसेज में हाणे इहो उन्हनि कहिड़ी मोड मतिलबु उन्हनि ज़रियो कहिड़ो अपनायो आहे तरीक़ो कहिड़ो अपनायो आहे तव्हांखे इहा ॻाल्हि ॿुधाइण जो आया ए लॉजिकल तरीक़ो आहे माना उन्हनि तव्हांजे ज़हन खे जेको आहे सेटिसफाए करण जी कोशिशि कई आहे जेको उन्हनि लिखियो आहे त उनखे तव्हां एक्सेप्ट करे सघो लॉजिकल बेसिक बेस ऑन लॉजिक्स जंहिंखे चवंदा आहियूं लॉजिकल आहे जेका शइ लिखियलु आहे या एनाटॉमिकल हाणे एनाटॉमी तव्हां शायदि कॾहिं एक्ज़ाम्स में फेस बि कयो हुजे ऐं बी बि ॾींदी आहे एनाटॉमी छा हूंदी आहे त माना हिकु शइ खे ॿी शइ सां भेटाईंदा आहिनि त मतिलबु आहे जेकॾहिं हिन शइ जो तालुक़ु ॿी सां ही जो तालु चोथीं सां ई हूंदो उन एनाटॉमी चयो वेंदो आहे हाणे छा हिते ईअं थियलु आहे हिते त ईअं सी डिस्क्रिप्टिव यानी बयानी तरीक़ो आहे सिर्फ़ु हिकड़ी ॻाल्हि खे बयानु कनि था पिया तरीक़ो डी आहे एक्स्पोज़िटरी हाणे एक्सपोज़िटरी जी माना का राज़ का लिकल गाल हाणे हिते हिननि चारिनि मा बेस्ट ऑप्शन हिन पेसेज जे लाइ कहिड़ो आहे मुंहिंजी नज़र में जेको करेक्ट ऑप्शन बि आहे उहो आहे ऑप्शन ए लॉजिकल हाणे ॾिसो हिते तव्हांजे लॉजिक्स खे तव्हांजे दिमाग़ खे उहे सेटिसफाए करण जी कोशिशि कनि था उहे लॉजिक्स पेश कंदा तव्हांखे त साइंस कीअं इंसान जे लाइ कमाल कया आहिनि हाणे हे चवनि था त माना द अचीवमेंट ऑफ साइंस इन द ट्वैंटी सैंचुरी हैज़ बिन वेरी ग्रेट इंफ्लूएंस ई आहे फ्रॉम द स्माल पिन्स एंड नीडल्स टू द ह्यूज आइरन शीट्स एंड जॉइंट्स चवनि था नंढड़ी सुई खां वेंदे वॾे जहाज़नि ताईं जेके असां लोह हवा में उॾायूं था जहाज़ असां हवा में उॾायूं था इहो सभु कंहिंजो जेको करिश्मो आहे कंहिंजी बदौलत आहे इहो सभु साइंस जी बदौलत आहे ठीकु आहे इन जे लाइ जेको इहे लॉजिक्स खे यूज़ कयो अथऊं ऐं न के सिर्फ़ु डिस्क्रिप्टिव इहो पैसेज आहे डिस्क्रिप्शन में छा थींदो आहे सिर्फ़ु उहे तव्हांखे बयानु कंदा आहिनि कर हिकिड़ी ॻाल्हि हीअ گالیاں ईअं थिए थी पई हाणे हिते बयानु नथा करनि हिते लॉजिक यूज़ करनि था त माना साइंस कीअं इंसाननि जे लाइ कमु कयो आहे माना नंढे पिन खां वेंदे वॾे जहाज़नि ताईं ऐं मुख़्तलिफ़ जेके आहिनि असांजो लिखियलु आहिनि रिमार्केबल क्योर्स ऑफ ह्यूमन डिज़ीज़िस इंसान जे बीमारियुनि जे लाइ जेके दवाऊं ठहियूं आहिनि इंसाननि जे इस्तेमालु जे लाइ जेके मोबाइलूं ठहियूं आहिनि हाणे इहे मोबाइल ॾिसो इन मोबाइल जे ज़रिए ई हाणे कराची में वेठल हैदराबाद में वेठल सखर में वेठल मुख़्तलिफ़ ॻोठनि में वेठल हाणे अॻे पूरे अॻे भेरे मूंखे हिकिड़ी स्टूडेंट छोकिरी हुई उन हिक तमामु सुठी ॻाल्हि कई उन चयो सर दिस इज़ बिकॉस ऑफ दिस साइंटिफिकल टूल डिवाइस मोबाइल जी ॻाल्हि करे पई चए सर इहो पॉसिबल ज़े थी सघियो आहे ऐं तव्हां जहिड़े उस्तादनि सर नईम साहब जहिड़े जेको आहे न उस्तादनि जे करे इहो पॉसिबल थी सघियो आहे उन वीचारी मूंखे ॿुधायो त चए सर मां हैदराबाद जे कंहिं तमामु साइड में साइड एरिया में एट लोअर साइड में मां कंहिं ॻोठ में वेठी आहियां जिते असांखे स्कूल बि मुश्किल सां आहिनि असां वटि चईं मूंखे कॉलेज पढ़ण लाइ बि माना परते वञिणो पवंदो हो हाणे चई तव्हांजे करे असां ऑनलाइन वेही करे तव्हां लाइ किथो जा बि आहियो असां किथां जा आहियूं असां ऑनलाइन वेही करे इहो पढ़ी सघूं था इहो समुझी सघूं था तव्हां जहिड़ा सुठा उस्ताद असांखे अवेलेबल आहिनि इहो सिर्फ़ु छाजे करे बिकॉस ऑफ दिस साइंस ऐं साइंटिफिकल टूल डिवाइस यानी मोबाइल ऐं इंटरनेट जंहिंजे ज़रिए सॼो कुझु तव्हां ताईं पहुचे थो विदइन सेकेंड्स ठीकु आहे त हाणे इहो छा आहे लॉजिक ॾियनि था त साइंस कीअं इंसान जे लाइ फ़ाइदेमंद आहे या नैमत आहे ठीकु आहे त लॉजिक यूस कयो वियो आहे अच्छा नंबर थ्री क्वेश्चन आहे वॉट हैज़ इनएबल्ड मैन टू हारनेस द फोर्सिस ऑफ नेचर टू एडवांटेज टू द एडवांटेज ऑफ मैन काइंड यानि उहा कहिड़ी शइ आहे जंहिं इंसान खे नी क़ाबिल बणायो आहे जो नेचर जे ताक़तनि खे यानि हाणे तव्हां ॾिसो था हवा हाणे हवा खे असां यानी की हवा खे पंहिंजे फ़ाइदे जे लाइ हाणे टर्बाइन जेके फिरंदा आहिनि तव्हां ॾिसंदा आहियो जेके असांजा डैम्स ठहियलु आहिनि उन्हनि में जेके टरबाइन हवा जे ज़ोर ते पाणी जे ज़ोर ते फिरंदा आहिनि इहे तव्हां ॾिठा हूंदो जेको पिन बिजली घर जंहिंखे असां चवंदा आहियूं ठीकु आहे न उहे जेके हलंदा आहिनि उहे बि हवा जे ज़ोर ते हलंदा आहिनि अक्सर तव्हां कराची ख्ग में नूरियाबाद मुंहिंजे ख़्याल में इलाइक़ो आहे हुते इहे वॾा तव्हांजा इहे पंखा लॻल आहिनि जेके हवा जे ज़ोर ते फिरंदा आहिनि उन्हनि सां बिजली पैदा थींदी आहे इहे सोलर सिस्टम तव्हांजे साम्हूं आहे प्लेटूं असां इहो रिसोर्स यानी सिज जी इन रोशनी खे बिजली पैदा करण लाइ इस्तेमालु कयूं था अहिड़ो घणो कुझु इहो सॼो कुझु कंहिंजे करे पॉसिबल थी चुकियो आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे साइंस जे करे हीअ चवनि था त इहो कहिड़ी शइ आहे ने जंहिं इन्हनि इंस नेचर खे बि इंसान खे पंहिंजे वस में आणण जे क़ाबिलु बणाए छॾियो आहे आर्ट्स आहे फनून लतीफ़ा जंहिंखे चयूंसि ओरेटरी आहे ब्रेवरी आहे या साइंस आहे हाणे इहो इंसान जी जेको आहे न ब्रेवरी जो कमाल कोन्हे जो बहादुरी हाणे त बहादुरी जी ॻाल्हि ई कोन्हे हिते इंसान जे दिमाग़ जो कमाल आहे इंसान जो सब्जेक्ट साइंस जो कमाल आहे जो इहो सॼो कुझु पॉसिबल थी सघियो आहे हाणे हिन जो जेको थ्री जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो छा साइंस ज़ाहिर आहे टॉपिक बेस्ट साइंस ते आहे नंबर चोथों आहे है, साइंस हैज़ प्रूव्ड अ ग्रेट बून फॉर हाणे बून जी माना अथव नैमत जंहिंखे चयूंसि फ़रहत बख़्श हिकिड़ी शइ नमत साइंस नमत बख़्श साबित थी जैसे सिर्फ साइंस के हाँ मोबाइल सिर्फ साइंटिस्ट के लिए आज एन… या साइंटिसमंद ना आर्टिस फनून लतीीफा जे आम जेन फनकारे बि जिंदगी से वाबस्ता मानून उन सफ ना एक्सप्लोरर्स के लिए आके मुख्तिफ़ रिसर्चिस क्या उनफ़ फ़ायदेमंद साइंस ना मेनकाइंड के लिए पूरी इंसान जो है भले वो पढ़िय लिखियल आ भले वो झट आ उक्सप्लोर है या ना आर्टिस या नाइंट है या न ठीकु आहे इनिता। न त उहा इहे जेका साइंटिफिक जेके टूल्स आहिनि साइंस जूं जेके इहे नैमतूं आहिनि उन्हनि मां सभ सां फ़ाइदो वठूं था सॼी इंसान ज़ाति लाइ आहे साइंस नैमत आहे नंबर फाइव आहे द मोस्ट एप्रोप्रिएट टाइटल फॉर द पैसेज विल बी हाणे जेको पैसेज असां पढ़ियो आहे चवनि था इन्हीअ जे लाइ सभु खां बहितरीनु टॉपिक अगरि असांखे सजेस्ट करिणो हुजे त छा थींदो सभ खां पहिरियों ए आहे साइंस इज़ अ यानी साइंस हिकु लानत आहे हाणे हिते तव्हां पैसेज में त पढ़ी सघो था साइंस जा त फ़ाइदा ॿुधाया विया आहिनि लानत कीअं आहे साइंस न आहे ऐं मां तव्हांखे कल्ह जेका ॻाल्हि ॿुधाई हिते पंहिंजो ज़ाती राय न ॾियणी आहे तव्हांखे पैसेज छा थो राय पेश करणु चाहे उहा राय ॾियणी आहे तव्हांखे पैसेज असांखे साइंस हिकु नेमत जेको आहे न नेमत जे तौर ते पेश करे थो ज़हमत जे तौर ते पेश नथो करे ठीकु आहे कर्ज़ु न आहे बी साइंस अ ग्रेट बून साइंस हिकु वॾी नेमत आहे छा इहा ॻाल्हि पेश करे थो सी अचीवमेंट्स ऑफ साइंस साइंस में साइंस जे करे जेके शयूं असां अचीव कयूं छा उहे ॻाल्हियूं पेश करे थो डी आई एन एन आफदी हाणे हिन पेसेज खे साम्हूं रखंदे ॿ ऑप्शन जेके आहिनि उहे तमामु क्लोज़ आहिनि इन टॉपिक खे जेके तव्हां सजेस्ट करे सघोसि था अचीवमेंट्स ऑफ साइंस या साइंस अ ग्रेट बोन पर अचीवमेंट्स खां बि वधीक जेको ग्रेट बोन आहे इहो ज़्यादातर वधीक मुनासिबु आहे छो हिन में सिर्फ़ु अचीवमेंट्स न ॿुधायूं आहिनि त जहाज़ ठहिया आहिनि मेडिसन्स ठहियूं आहिनि मोबाइल्स ठहियूं आहिनि जेको आहे असां कयो आहे न हिन में सिर्फ़ु ॿुधायो त साइंस कीअं इंसाननि जे लाइ फ़ाइदेमंदु आहे ठीकु आहे हाणे हिते तव्हां ॾिसी सघो त साइंस हैज़ इन ए बिल्ड साइंस इंसाननि खे लाइक़ु बणायो आहे ऑर नॉलेज ऑर असांजे लाइ नॉलेज असांजी नॉलेज बि साइंस जे करे वधी आहे असांखे स्पेस जे बारे में ख़बर पई आहे जिते को सिधो रस्तो ई कोन्हे असां सोचे नथा सघूं अॼु सायन्स हुते पहुती आहे वञी चंड ते इंसानु लथो आहे वञी

हिन खे असां वधीक कंदासीं हे जेको आहे टॉपिक जे ज़्यादा नज़दीक आहे इहो नालो टॉपिक जे लाइ तमामु बहितरीनु ऐं वधीक मुनासिबु रहंदो उमेदु आहे हीअ शइ तव्हांखे सम्झि में अची वई हूंदी हाणे अचो हिकिड़ो तव्हांखे ॿियो मां हिकिड़ी ॿी कॉम्प्रीएंशन तव्हांखे मां करे थो ॾेखारियां पियो होपफुली उहो तव्हांजे लाइ वरी कारायती साबित थींदी हाणे मां जेको आहे कोशिशि कई आहे त पहिरियों आसान खां मुश्किल जी तरफ़ पाण हलूं जीअं तव्हांजे लाइ सम्झण बि आसान थी वञे तव्हांखे मुश्किलु पेश न अचे उन में ठीकु आहे मां सही करे वठां जीअं तव्हांखे सम्झ में अची सघे अच्छा हाणे ॿियो अॼु असां इन्हीअ खे थोरो जेको डिस्कस कयूं था पिया ठीकु आहे हाणे इहे मां पढ़ी थो ॿुधायां पियो

पोइ इन जा आंसर थोरा डिस्कस कयूं था पिया पर इहो चूज़ तव्हां कंदो बेस्ट आंसर कहिड़ो आहे मां तव्हांखे सिर्फ़ु थोरो इलाबोरेट करे थो वञा इहो पैसेज पढ़ी करे तव्हांखे सम्झायां थो हाणे हे आहे वैन यू सिट इन यूर लोकल सिनेमा हॉल जॾहिं तव्हां पंहिंजे लोकल सिनेमा हॉल में वेहंदा आहियो इंजॉइंग द फिल्म फिल्म खे इंजॉय कंदे या कंहिं करण लाइ देट इज़ बिंग फ्लेशड ऑन द स्क्रीन इन फ्रंट ऑफ यू जेका तव्हांजे साम्हूं हलाई वेंदी आहे डू यू एवर थिंक ऑफ हाउ फिल्म्स आर मेड छा तव्हां कॾहिं सोचियो आहे त इहे फिल्मूं ठहियूं कीअं वेंदियूं आहिनि हंड्रेड्स परहैप्स थाउसेंड्स ऑफ पीपल मे हैव स्पेंट अ ईयर और इवन लॉंगर वर्किंग वेरी हार्ड टू प्रोड्यूस अ फिल्म मुमकिन आहे सवें या हज़ारे माण्हू उन फिल्म खे ठाहिण में कमु कंदा आहिनि जेका तव्हांजे साम्हूं ईंदी आहे ऐं ठही करे ईंदी आहे विच or अ मेयर आर आर टू जेका सिर्फ़ु हिकु खो ॿ घंटा तव्हांजे साम्हूं हलंदी आहे हाणे जीअं तव्हां ॾिठो या ॿुधो हूंदो जेको मां ॿुधो हुयो हाणे आमिर ख़ान जी हिकिड़ी ज़बरदस्त फिल्म हुई ऐं फिल्म बि ॾिसो इंसान जे वस में आहे हर शइ तव्हां नैगेटिव शइ खे बि पॉज़िटिव में यूज़ करे सघो था ऐं जेके बि शयूं साइंस ठाहियूं उहे दरसल पॉज़िटिविटी जे लाइ ठाहियूं वयूं आहिनि इविन दुनिया जी सभु खां ख़तरनाकु जेको अॼु ताईं हथियारु आहे उहो एटम बम आहे तव्हां सभिनी खे ख़बर आहे एटम बम एटम बम उणिवीह सौ पंजेतालीह में ठाहियो वियो ठीकु आहे एटम बम ठाण जी वजह जेकॾहिं तव्हांखे ख़बर हुजे जनरल नॉलेज या सोशल स्टडी तव्हां उहे पढ़ंदा हूंदव एटम बम ठाहियो हुयो उहो सेकंड वर्ल्ड वार खे ख़तमु करण सेकंड वल्ड वार जंहिं जेका हिकु झिंगोइस्ट माण्हू जे शुरू थी हिटलर एडोल फिटलर उन नालो हुयो जर्मनी जो जेको आहे उहो वाइस चांसिलर हुयो ठीकु आहे एडोल हाणे जर जेको एडोल्फ हिटलर हुयो उहो कंहिं सूरत में जंग खे ख़तमु न पियो करे ऐं सेकिंड वर्ल्ड वार में दुनिया जा अठावीह मुल्क शरीक हुआ सेकिंड वल्ड वार अॼु ताईं जी सभ खां वॾी ब्लडी वार रही आहे जेका जंहिं लास्ट कयो ज़रे घटि छह सालनि ताईं विढ़ी वई उणिवीह सौ उणेतालीह में शुरू थी उणिवीह सौ पंजेतालीह में ख़तमु थी ख़तमु थियण जी वजह बि इहो त उणिवीह सौ पंजेतालीह में अमरीका एबल थी वियो जो अमरीका एटम्बम ठाहे वरितो ऐं उहो जापान जे ॿिनि हीरोशीमा ऐं नागासाकी ते जेको आहे उहो आइटम बम किरायो हुयो जंहिंखां माना जेको आहे उन में वॾो इंग्लिश में चवंदा था अची वियो था टी एच ए, -ए डब्ल्यू था माना उन जंग में ठहिराउ अची वियो जापान या उन अलाइज़ हुआ उहे सम्झी विया हुया त हाणे असां अमेरिका जो मुक़ाबिलो नथा करे सघूं अमरीका हिकु नओं हथियारु जेको आहे ईजाद करे चुको आहे हाणे माना आइटम बम खे बि इंसान जी बहितरी जे लाइ ठाहे वियो त जीअं जंग ख़तमु थी सघे साइंस हर शइ फ़ाइदे में ठाहींदी आहे इंसान जे डिपेंड कंदो इंसान उन नेगेटिव यूज़ करे थो या पॉज़िटिव यूज़ करे हाणे हिते फिल्मूं बि पॉज़िटिविटी जे लाइ ठाहियूं वेंदियूं आहिनि जेकॾहिं तव्हां ॾिसो हाणे हिकिड़ी फिल्म हुई जंहिंजे बारे में मां ज़िक्र कयां पियो थ्री इडियट्स आमिर ख़ान जी फिल्म ठीकु आहे न थ्री इडियट्स जे बारे में जेको मां ॿुधो मे बी करेक्ट या रॉंग थी सघे थो पर थ्री इडियट फिल्म खे ठाहिण में ज़रे घटि टे साल लॻा हुआ जेका मां ॻाल्हि ॿुधी माना उहो राइटर उन जे पर्टीकुलर स्टोरी लिखी उन खां पोइ उन खे जेको आहे फ़ोटोग्राफ कयो वियो ऐं जेको आहे सीन उन ते पिक्चराइज़ कया विया ऐं उहा फिल्म बाद में जेको आहे शाया थी उन फिल्म जी शुरूआति खां वेंदे सिनेमा हॉल ते अचण में टे साल लॻा हुआ जेको मां ॿुधो फिल्म घणे कलाकनि जी अढाई टे कलाक फिल्म

ठीकु आहे ऐं इंडिया जी जेके फिल्मनि खे चयो वेंदो आहे बॉलीवुड बॉलीवुड मूवीज़ इंडिया जी माना फिल्म इंडस्ट्री जो जेको नालो आहे उहो वो बॉलीवुड आहे पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री जो नालो लॉलीवुड आहे ऐं जेके अमेरिकन या इहे जेके इंग्लिश मूवीस ठहंदियूं आहिनि ठीकु आहे न उन्हनि मूवीज़ जो जेको नालो आहे उहो उनखे छॾींदा आहिनि हॉलीवुड इहे फॉर योर नॉलेज ठीकु आहे त वॾी बिग इंडस्ट्री आहे इनवॉल्विंग लार्ज सम्स ऑफ मनी एंड ऑक्युपाइंग मेनी हंड्रेड्स ऑफ स्किल टेक्निशियंस एस वेल एक्टर्स एंड एक्ट्रेसिस जंहिं में तमामु घणो पैसो लातो वेंदो आहे ऐं तमामु वॾा ज़बरदस्त बहितरीनु एक्टर ऐं एक्ट्रेसिज़ ऐं टेक्नीशियंस ऐं टेक्नोलॉजीस इस्तेमालु कयूं वेंदियूं वॉट हैपन्स वैन अ फिल्म जा, कंपनी डिसाइड्स टू शूट अ फिल्म छा तव्हां कॾहिं सोचियो आहे फिल्म जॾहिं कंपनी डिसाइड कंदी आहे शूट करण जे लाइ कंदा छा छा मस्ट अफकोर्स बी आ स्टोरी ज़ाहिर आहे सभु खां पहिरों त स्टोरी हुजणु घुरिजे दिस मे बी बेस्ड ऑन अ नॉवल अ प्ले स्टोरी छाते बेस कॉविल या प्ले माना स्टोरी उ नॉविल लिख्यल हूँ पाकिस्तानी तकरीबन ज ड्रामा हल्द मेरे पास तुम हो या अकल वो ड्रामा मशहूर अव परिजाद या बि अड़े किस्म जामा ये नॉविल ठीक है नॉविल से बेस कंदा पाकिस्तानी अक्सर ड्रामा नॉविले बेस कह तो नॉविले टयल हों फिल्म भी इं हूँ चवनता है या आर इट मे बी स्पेषली रिटन फॉर द फिल्म या बस डायरेक्टर राइटर के ख्याल में इन स्पेशली फिल्म जारी वो है स्टोरी ठाला अगमे नॉवल नों फ्रॉम द स्टोरी स्टोरी मना वॉट एवर इट इज़ अ शूटिंग स्प्रिप्ट हैज़ टू प्रिपेयर शूटिंग जैसे जो को भी स्क्रिप्ट या तहरीर जो प्रिपेयर कई वे विच शोज ऑल द सीन्स जैमें सीन किड़े माहौल मौसम में थी वो सो कुछ लिखल हों दर्डर इन विच दे आर टू बी फोटोग्राफ्ड इो भी लिख्यल होंदे माहौल में कड़े मौसम में कड़े तरीके से वो फोटोग्राफ क्या वादा यानि कैप्चर क्या व आर शॉट या ठाहिया वेंदा द वे द एक्टर्स आर टू स्पीक एंड मूव उन में एतिरी हदि ताईं लिखियलु हूंदो आहे त एक्टर्स कीअं मूव कंदा कीअं ॻाल्हाईंदा उन्हनि जो जेको आहे टोन कहिड़ी हूंदी उहो बि लिखियलु हूंदो आहे जेको राइटर लिखंदो आहे द पोज़ीशन ऑफ द कैमराज़ फॉर ईच सीन उन में पोज़ीशन बि लिखियलु हूंदो आहे त कैमरा कहिड़ी साइड खां कहिड़े एंगल खां उहो हीरो ॾेखारींदो हीरोइन ॾेखारींदो इहो सीन ॾेखारींदो एंड सो आन वग़ैरह वग़ैरह सॼो कुझु लिखियो वेंदो आहे देन द प्रोड्यूसर एंड द डायरेक्टर आर अपॉइंटेड पोइ प्रोड्यूसर ऐं डायरेक्टर अपॉइंट कया वेंदा आहिनि राइटर जॾहिं स्टोरी ॾींदो आहे त पोइ प्रोड्यूसर ऐं डायरेक्टर अपॉइंट कया वेंदा आहिनि या उहे फाइनल कया वेंदा आहिनि द प्रोड्यूसर एंगेजिस द एक्टर्स एंड एक्ट्रेसिस प्रोड्यूसर जो कमु छा हूंदो आहे एक्टर ऐं एक्ट्रेसिस खे एंगेज करणु कीअं एंगेज करणु छा ॿुधाईंदो आहे डिसाइड्स विच सीन्स आर टू बी टेकिन इन द स्टूडियो प्रोड्यूसर स्टूडियो में कहिड़ा सीन जेको आहे उहे पिक्चराइज़ कया वेंदा एंड विच आउटसाइड आर ऑन लोकेशन या इहो इहो जेको आहे प्रोड्यूसर ॿुधाईंदो आहे त कहिड़ी लोकेशन ते कहिड़ो सीन पिक्चराइज़ कयो वेंदो यानी आउटसाइड कहिड़े मुल्क में कहिड़ी शइ जॻह ते कहिड़ी लोकेशन ते एंड मेक्स ऑल द प्लेलिमिनरी प्रिपेरेशन्स ऐं हर बेसिक जेका प्रिपेरेशन हूंदी आहे उहा प्रोड्यूसर जे हवाले हूंदी आहे ऐं डायरेक्टर जो कहिड़ो कमु हूंदो आहे द डायरेक्टर इज़ द मेन डाइरेक्टर उहो माण्हू हूंदो आहे हू टेल्स द एक्टर्स वॉट टू डू डायरेक्टर उन्हनि खे इहो ॿुधाईंदो तव्हांखे करिणो छा आहे एंड शोज़ देम हाउ टू एक्ट ईच सीन ऐं उन्हनि खे ॿुधाईंदो आहे त उन्हनि खे ॾेखारींदो आहे त उन्हनि खे सीन कीअं जेको आहे रिकार्ड कराइणो आहे उन्हनि खे जेको आहे न इहे जंहिंखे चयऊंसि ॾिसण वारनि ताईं कीअं सीन खे पहुचाइणो आहे छा पैगाम ॾियणो आहे कहिड़े तरीक़े सां इनखे भरिणो आहे इट इज़ हिस जॉब टू इंटरप्रेट द स्क्रिप्ट राइटर जी जॉब छा हूंदी आहे इंटरप्रेट द स्क्रिप्ट स्क्रिप्ट खे तहरीर खे इंटरप्रेट कंदो आहे त असां ॾेखारणु छा था चाहियूं ऐं तव्हांखे करिणो छाहे एंड ट्रांस्लेट द ऑथर्स वर्ड्स ऐं इहो जेको आहे डायरेक्टर उहे ऑथर्स जा यानी लिखियल जंहिं स्टोरी लिखी आहे उन जे वर्ड्स खे ट्रांसलेट करे ॿुधाईंदो आहे त उहो चवणु छा थो चाहे तव्हांखे चवणो छा आहे कहिड़े तरीक़े सां तव्हांखे चवणो आहे एंड instructions इन टू अ सीरीज़ ऑफ लिविंग सीन्स ऐं उन्हनि खे जेको आहे फिल्म मेंबर्स खे जेके हूंदा आहिनि हीरो हीरोइन या जेके बि उनमें रोल प्ले करे रहिया हूंदा आहिनि इहो डायरेक्टर जो कमु हूंदो आहे त उन्हनि खे ॿुधाईंदो आहे तव्हांखे सीन कीअं पंहिंजा प्ले करणा आहिनि हाणे हे सॼी जेका आहे कॉम्प्रीएंशन तव्हांखे इलाबोरेट करण जो मक़सदु इहो आहे हाणे मां सॼी जो तव्हांखे तत्व बि कॾहिं ॾिनो सॼी खे तव्हांखे एक्सप्लेन बि कयो सॼी जी तव्हांखे माना बि कॾहिं ॾिनी आहे ॾिनी आहे हाणे होपफुली इन्हीअ जेके क्वशचन्स आहिनि उहे तव्हांजे लाइ मुश्किल न हूंदा ऐं तव्हां वेरी क्लोज़ हुननि जे पहुची चुका हूंदव हाणे उन्हनि खे तव्हांखे ॿुधाइणो आहे त हिन कोश्चन जो आंसर छा आहे हिन जो आंसर छाहे इहो मां तव्हांखे होमवर्क में ॾींदुमि हे तव्हांखे जस्ट मां इलाबोरेट करे छॾी जीअं तव्हांखे सम्झि में अची वञे ऐं कल्ह जिन खे सम्झ में न आई उहो होप्फुली हाणे हिन खे अञा वधीक क्लीअर सम्झी विया हूंदा ऐं वधीक उहे इनखे टैकिल करण जे एबिल थी विया हूंदा होपफुली अॼारो लेक्चर तव्हांखे सम्झ में आयो हूंदो इनशा इन खां अॻिते जेको आहे सुभाउ हलंदासीं वॾी महिरबानी